एक दन विचार किदे मनेन। किदे भगवान। से कमार भळताणी केरे कमारे, कमारेन। आओ। ए भिया। हा? येर फाल्ट काढे सारू काई न काई शिल्लक छ काई के लागो। हा। आपण तो भिकारी वेगे रे। वेगे भगवान। अरे ये काई कदा भलो सिनान पडो के लागो। वा रे वा। अरे ये काई हांडी मजबूत छ। काई मजबूत छ बापू? आपणी हांडी देखे फुटगी, आपणी एकच हांडी वेकेनी, एकच कलडी वेकेनी के लागो। वेकेनी बापू, वेकेनी। सारी बाजार भर लोक ववडीच वरसरे छ। हाव रे महाराज। से लोक विचार किदे मनेन। हाव बापू। अब के लागो एक स्ट्राइकच काढा भगवान। ए भाई। तारो गदा केती बोलेनी। बोलेनी बापू। तारो गदा भूकेनी। भूके वाळो कोनी महाराज। गदीन देखन आंकी मिशेनी। मिशे वाळो कोनी बापू रे। असो मुको गदा चालेनी हमेन ओ। हा, हा। भूके वाळो गदा रतो आजो निकाणी सवारती बंद कर तारे दखानेन। ए भाई रे। हनु बोल छ, बोल छ भगवान रे, भगवान रे। हनु बोल छ, बोल छ भगवान रे, भगवान रे, हनु, हनु राव। हा, हा, वो टाइमे पर या। आयो गो भगवान। से लोक जतान के दिने। के दिने बापू। गोरिया कुमारेरे बायान। वा रे वा। ए भिया। हा महाराज। एकच बात छ के लागो। कस बात बापू? तार गदा जरूर भूकणो। हा महाराज। जरूर गदी लार धासणो। कोनी भूके। अकोंडी पर अलोटी मारणो। हा व। आ तो आयरो छे। छे बापू। निकाली सवारती दकान जर लगाडो तो हम तार हांडी गिंडी सेज फोड़े घाल सेज। फोड़े ना। गोरिया कुमार प्रार्थना कीदो। हा, हा। विठ्ठल भगवानेन ओ। आओ। ये भगवान इज्जत बचायस मारी के लागो भेन। बचा लीस भगवान। ये भी लोक आये देनी काई को सवारती बजारे मा। हा, हा। अब गदा मुको छ केन के लागो, ऐब काना के भेन। ए बोले भाई रे। अब समाळ, समाळ भगवान रे, भगवान रे मारो। ये ना समाळ, समाळ भगवान रे, भगवान रे, आजो हनुमाओ। वो टाइमे पर या। काय वेगो बापू? अब तू समाळस भगवान, प्रार्थना करो डुंडे हातेती। कर दिनो भगवान। डुंडे हातेती प्रार्थना करो छे। हा बापू रे। अन गदा भी विचार किदो मनेन। वा रे वा। आ हनुमान पर हुबो छे। ऊपर वेगो बापू। विठ्ठल भगवान वर हुबो छे। वा रे वा। गोरिया कुमार विठ्ठल नातेन विठ्ठल, विठ्ठल, विठ्ठल करन हकारो छे। हा। विठ्ठल कानेती सांभळरो छ पण म छूं विठ्ठल करन बोलेल कत जमच। ए भाई रे। नी तो ओळख, ओळख भगवान रे। भगवान रे मारो। ए ना ओळख, ओळख भगवान हो। भगवान रे, आजो हनुमाओ। भगवान गुप्त रूपेती बाया ये मेलो छे। ये मेलो बापू। आणि विठ्ठलेर मुंडे सामू, पंढरपुरे सामू लगाड दे भगवानेन स्वारणी कररो छे। कर दिनो भगवान। गदा मुखोज मळोज के लागो मन। हा बापू। येन काई मालम हनुमान गदा ये मेलोज कोण। कोनी मालम बापू। मन मुखो गदा मळोज के लागो बापू। हा महाराज। मारो गदान कत वेचून दुसरो भुके वाळो कतेती लावूं के लागो बाबा। ए भाई। ई दनियार हांडी पाळतो तो के लागो। अन्न खाव दूर रेतो तो, सतातो तो कोनी के लागो, मारत कन बेसतो तो। हा। गदी लार भड़के वाळो आन पड़ो तो, म कू लाऊं पकड़न। ए भगवान। मन हाथ छेनी रे भगवान रे। भगवान रे मारो। मन हाथ छेनी रे भगवान रे। भगवान रे, आजो मारो राव। फटे मेल कसे? कसं बोले भगवान? मन हात छेनी भगवान। छे रे महाराज। जर गदी वाळ भड़के राव गदा आन पड़ो तो। आन पड़ो तो। म कतेती पकड़ीऊं के लागो। कोनी हात बापू मन। ईज गदा सोपा वेतो मन। हा, हा। लोक से ऑब्जेक्शन का नाखे मार गदा म। ए भाई। अब के लागो भूकेनी तो कू करणो भेन। वा रे वा। विठ्ठल नातेन प्रार्थना करो, येनज लगाड दे के लागो भूकेन। आहो। अर्जी शरण मारी, प्रार्थना करू छूं तोन। ए भगवान। अब जना विठ्ठल भगवान हण्या हण्या शिफारस कररोच। कररोच बापू रे। हनुमान, हनुमान, ए हनुमान, काई छ के लागो? काई छ बापू? एक वेळा भूक रे भड़का लागो, एक वेळा भूक। भूक दे रे भगवान। जना हनुमान के लागो विठ्ठल भगवानेन। कसो बोला बापू? भूकेन तो भूकू छूं ढेर पणन। हाव रे भगवान। भूको कतो थमूजनी भेना ओ। आहा। पच ओळख लेस के लागो मारे गमतेन। हनुमान महाराज की जय। किदो हनुमान। किदो भगवान। गधा, गधा। गधा बापू रे। गधा भूकेन शुरुआत किदो, आसो भूकणी लगायो। लगाय बापू। सारी गामे वाळो कान पकड़ लिदे, कान। हेटेती सारी गाम हाले लगो भगवान। लोक कान पकड़ लिदे, भूको गधा जेर माई। हाव रे बापू। गधा भूके माई असे गधा किम भड़गेन काई को भेना। हकार तो आट आयनी। आट आयनी बापू। कोई बोले वाळो सांभळे नी, गधी गधा से केवड़ी धास क्यो, असो कसो गधा आयो कलागो आज आपणे गामे मा ओ। ए बोले भाई रे। भूकेर चालू कर दिनो तो 12 कोसे तोणी चलेगो येरो भूकणो भेना। ए वा, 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 वा। हनुमान भूके पर काई नानक्या असो भूकणो वियेगो। कोनी भूकणो बापू, मोटो। असो भूको तो चिंचोली भूको तो हैदराबादे मा गो। वा रे वा। आवडा भूकणो चालू किदो। मोटो भगवान। सारी लोक परेशान वेगे। हाँ। गामे मायर लोक काने पर हात देला, काई आट आयनी कलागो, भूकणो बंद करो, भूकणो बंद करो। कसेरो भूकणो बंद करेर ते बापू ये मा। विठल, गोरिया कुमार प्रार्थना किदो विठलेन। वा, वा। हलकस भूकणी देस के तो कलागो मारे गधान। आओ। कवडा बला भूकणो दे दिनो भगवान मारो खोड़ा तोड़ेन। पंढरीनाथ महाराज की जय। अब लोक मारछ भगवान रे। भगवान रे मारो। ए लोक मारछ, मारछ भगवान रे। भगवान रे, आदो मारो राव। वो टेमेन के लागो। के लागो भगवान। विठल भगवानेन प्रार्थना करन कछ। वा रे वा। हलकस भूकणो दे के तो कलागो मार गधान। जको भूकणो मोटो गो बापू। कवडा भूकणो दिनो बापू कलागो, लोक सारी से परेशान वेगे। हाव रे महाराज। काने पर हात दे दिने कलागो। हाँ, हाँ। अब मन भाटाती मारेन लाग जाय तो म केवड़ी भड़क्यूं। हाँ बापू। मार कन काई हात छ काई कलागो पकड़ेन। काई छे महाराज। ई प्रार्थना कररोच देवेन। कररोच बापू रे। जना विठल भगवान स्वतः रूप लेन हुबरेगो मुंडागान। हाँ, हाँ। धन्य धन्य तारी गोरिया भगती ना ए। ए भाई। हांडी घड़ेवाळो म आयो छूं विठल भगवान। हाँ, हाँ। गधा बणाय छूं कलागो हनुमानेन। ए भगवान। हम आये छां रे तारे घर काम करेन। ए बाबू। हनु बोलछ, बोलछ भगवान रे। भगवान रे मारो। ए ले अब बोलछ, बोलछ भगवान रे। भगवान रे आदो बाबा। देखो भगवानेर महिमा कस्य। घण मोट छ बापू रे। हनुमानी मुंडागान हुबरेगो। हाव। चलेगो गधा पर। हाँ, हाँ। हनुमान मुंडागान हुबरेगो, विठल भगवान मुंडाग साक्षात रूप लेन हुबरेगो, हनुमान साक्षात रूप लेन हुबरेगो। हुबरेगो बापू रे। हम तार भक्ति देखेन। आहे। करन के परिया। काय गो महाराज? विठल भगवान डुंडे हात जोड़ मेलो छे। हाव बापू। आयो कलागो भगवान मारो काम करेन। हाँ, हाँ। फेड़ू म तारे उपकारेन। बोले भाई रे। हनु प्रार्थना करते बराबर दोई हात आवगे रे गोरिया कुमारेन। हाँ। दोई हातेती टाळ रे भगवान रे, भगवान रे मारो रे। टाळ हातेती टाळ रे, भगवान रे, आदो हनुमान। सारी लोक तमाशो देखरे छ। देखरे बापू। हनुमान विठलनाथ हुबे छ। वा रे वा। गोरिया कुमारेर हात छेनी तो ये हात आवगे, टाळ वजान लगो, टाळ वजान। देखो भक्ति। भक्ति बापू रे। कवडी ताकत छ भक्तीर माई। घण मोट छ भगवान। अवडी शक्ति भक्तीर माई छ करतानी। हाँ, हाँ। ऊ भक्त वेगो करन। हाँ। भगवान हनुमान। हाँ। विठलनाथ वरे घरेम काम किदे काम। किदे। असे भक्त। हाँ। ये कॅसेट रुपेर माई तमेन। हाँ बाबू। असे विषयेर माई सुनाया। वा रे वा। नर अथवा नारी होका दुराचारी, मुखी गाता हरी पवित्र तो। हाव बापू रे। जेरे सारू। वा रे वा। ये भजनेन सांभळन। हाव बापू। हनुमानजी गधा बणताणीन भगवान गोरिया कुमारेर काम किदो करन। किदो भगवान। विठ्ठल भगवान बाई राबो गोरिया घरान करन। हाँ, हाँ। किशन राव राठोड। हाव बापू। हमारे ये कंपनी म्युझिक सेंटरेरो मालक। मालक बापू रे। वरे भजनेन आछी आनंद वेताणी मंडळीन 10 रुपया पारितोषिक देन माई आवछे। आवछे भगवान। वोन मन हात मारे हुडतक मनसेती वोन धन्यवाद करन चालू कार्यक्रमेन सुरुवात। पंढरीनाथ महाराज की जय। अतराती कोनी बापू। कोनी भगवान। भक्त अनेक विचारे छे। हा महाराज। एक बार हनु वेगो। कसो? नर अथवा नारी होका दुराचारी, मुखी गाता हरी पवित्र तो। हा। पवित्र वय सारू। हा। बाईरो रे या मनक्यारो रे। हा बापू। कोई जलम रकानी। हा। भगवानेर नाम लेणो। ये जीवनेन सफल कर लेणो, ये मनक्यारो काम छ, मनक्यारो। मीराबाई भगवानेन, विठ्ठलनाथेन, हा, कृष्णा रूपेर माई पाई। पाई बापू रे। कृष्ण भगवानेर भक्ती गुणगान कीदी। कीदी भगवान। भगवान विठ्ठल स्वतः वरेखन दिखायो, वरेखन। दिखायो। ए मीरा तो बाई छोरी। ए भगती भागडी वेरी। हा, हा। ए गीतारो गीतकारी। ए साता मेळे मा मीरा नाव। ए मीरा तो बाई छोरी, ए भगती भागडी वेरी। चाल। ए गीतारो गीतकारी। वारे, वारे। ए साता मेळे मा मीरा नाव। हा, हा। मीराबाई। हा। मीराबाई भगवानेर नाम मलेमा। लीधी भगवान। जपन करताणी। अरे वा। हातेम वीणा पगेम घुंगरा मीरा ना हाजरी छे। ए वा भाई वा भाई वा। संत संगे मा देखरा। संत संगे मा देखे मीरा ना राजा रीसे मरायो छे। वा रे भाई वा। मारी बाई ना कमाती बांधो जानी रे। मीरा तो बाई छोरी। ए भगती भागडी वेरी। चाल, चाल। ए गीतारो गीतकारी। वारे भाई, वारे भाई। ए साता मेळे मा मीरा नाव। मीराबाई ना भगवान आवडी ताकत दिनो। हा। मीराबाई लगा दिनो भगवान। चिराना राजार बेटी रे। वा रे वा। ऊ बेटी। हा बाबू। राज दरबार घर छोड दिनी। छोड दिनी भगवान। पग घुंगरा मीरा नाचच, रीसेम भरागो राजा रे। ए वा भाई वा भाई वा। संत संगे मा देख मीरा ना। हा। दोरा देन सजा। हा, हा, हा। मारो बाप पकड़न लेगो नी रे। मीरा तो बाई छोरी। ए भगती भागडी वेरी। चले, चले। ए गीतारो गीतकारी। चले भाई। ए साता मेळे मा मीरा नाव। वो टाइमेती मीराबाई पगेन घुंगरा। बांध लिनी भगवान। हातेर माई वीणा। बांधी बापू रे। एक राजार बेटी। वा रे वा। संत संगेर माई। नाचरी भगवान। नाच। री। बापेर नाक कटावच करताणीन। हा बापू। बाप शिपाई लोकुन मेलन। मेल दिनो भगवान। छोरीन पकडेन बलाय, पकडेन। बलायो। अरे मीराबाई न लान खंबेती बांधा। ए वा भाई वा भाई वा। मुखे माई बोला जना गोविंद गोविंद। बोल मेरे भाई रे। तारो गोविंद खंबा मा बेटो छ काई रे। ए मीरा तो बाई छोरी। ए भगती भागडी वेरी। अरे मंदेवा। ए गीतारो गीतकारी। ए साता मेळे मा मीरा।